नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमारे पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करते हम नूर आलम बादशाह। नेपाली कांग्रेस के जिला सचिव भैयाराम यादव और नेकपा एकीकृत समाजवादी के जिला उप सचिव ध्रुव यादव के प्रहरी से कई कूटपीट के विरोध में जुलूस तथा आंदोलन भइल बाटे। दू पार्टी से करत आयल आंदोलन में आज चौथा दिन जनमत पार्टी और नागरिक उन्मुक्ति पार्टी समेत एकता जनावत आंदोलन में सहभागी जनैले बाटे। कार्यक्रम में जनमत पार्टी के केंद्रीय सदस्य रामबाबू शाह, मनोज भट्ट लगायत से प्रहरी के ज्यादती के बारे में निंदा कल रहनी। डीएसपी पुरुषोत्तम सिंह पांडे आ प्रहरी निरीक्षक रूपेश शाह सहित घटना में संलग्न दोषी प्रहरी के निलंबन न कैल तक आंदोलन जारी रहे के नेपाली कांग्रेस बारा के उप सभापति मनोज भट्ट बतानी। आंदोलनकारी सब कलिया के मुख्य चौक भरत चौक में टायर जरा के प्रदर्शन करत कुछ बेर सड़क भी जाम कैले रहे लोग। राम जानकी मंदिर से निकालल गई विरोध जुलूस नगर के विभिन्न भाग में परिक्रमा करत प्रहरी प्रशासन के विरोध में कड़ा नाराबाजी समेत भइल है। कानूनी राज्य में प्रहरी से मुस्कान सहित के सेवा देवे के जगह में नागरिक के बोले वाला अधिकार के कुंठित करत कूटपीट कैल मानव अधिकार के उल्लंघन भइल कौन सभा में वक्ता लोग बतल रहनी। जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रहरी उपरीक्षक होमेंद्र बोगटी खुद के अनुपस्थिति में ई घटना भइल बतावत घटना में प्रहरी पक्ष समेत कमी कमजोरी भइल बताले बानी। घटना के छानबीन के खातिर मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय 3 सदस्यीय समिति गठन करके छानबीन शुरू कैल वहाँ के बतैल बानी। छानबीन में दोषी देख लगैले में उ लोग ऊपर कार्रवाई करे के बतावत तत्काल के खातिर कार्रवाई स्वरूप डीएसपी पांडे आ प्रहरी निरीक्षक शाह के मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय सरुआ कल गई वहाँ के बतैल बानी। बारा के रउआही आ पारसा के बीरगंज के व्यक्ति सब बीच सवारी दुर्घटना के विषय में दोनों पक्ष बीच छलफल चल रहा बेरिया प्रहरी निरीक्षक रूपेश शाह नेता सबके गाली कैला बाद सवाल जवाब भइले पर यादव पर कूटपीट भइल बाटे। प्रहरी के मारपीट से आँख कान के जगह पीठ लगायत शरीर के विभिन्न अंग में चोट पटक लागल। यादव के बीरगंज स्थित स्मृति अस्पताल में इलाज चल रहा बा। रौतहट में नहर में डूब के एक लड़की की मृत्यु भइल बाटे। आज जिला के चंद्रपुर 10 स्थित बागमती नहर में डूब के एक लड़की की मृत्यु भइल बाटे त दोसर एक लड़की के नहर से सकुशल उद्धार कल गई बाटे। बड़ेरवा के राजकुमार शाह के 8 वर्षीय बेटी शिवानी कुमारी शाह आ स्थानीय परमेश्वर शाह के 8 वर्षीय नातिनी शिवानी शाह गांव नजीक रहल बागमती सिंचाई आयोजना के नहर के नजीक में खेलत रहल अवस्था में काल संझिया डूबल रहनी। राजकुमार के बेटी शिवानी के स्थानीय अशोक शाह नहर से सकुशल उद्धार करके बाहर निकले रहनी। परमेश्वर के पोती शिवानी बेपता भइल रहनी। घटना लगते इलाका प्रहरी कार्यालय चंद्र निगाहपुर से प्रहरी निरीक्षक ठाकुर प्रसाद साहपोटा के टोली खोजी में खटल रहे। रात बेर तक भी बेपता शिवानी न मिलने। प्रहरी निरीक्षक साहपोटा से बुला रहल शिवानी के खोज तलाश करत गैला पर बेपता भइल स्थान से 6 किलोमीटर दक्षिण वृंदावन नगरपालिका 6 स्थित नहर में मृत अवस्था में मिलल रही। सुनसरी के इटहरी में मोटरसाइकिल और पिकअप लड़ला से 3 जने की मृत्यु भइल बाटे। 4 जने चढ़ल मोटरसाइकिल भारतीय नंबर के पिकअप संगे लड़ला पर दुर्घटना भइल आ 3 जने की मृत्यु भइल बाटे त 1 जने के अवस्था गंभीर रहल बाटे। मृत्यु खोला में इटहरी 16 के 27 वर्षीय शंभू चौधरी, 24 वर्षीय अनिनेश चौधरी, 26 वर्षीय करण चौधरी रहल सुनसरी प्रहरी जनैल बाटे। 3 जने के बीपी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में मृत्यु भइल बाटे। शंभू आ करण के बीतल रात 12:30 में निधन भइल बाटे त अनिनाश के उपचार के क्रम में आज सवेरे 6 बजे मृत्यु भइल प्रहरी जनैल बाटे। दुर्घटना में गंभीर घायल भइल प्रेमलाल चौधरी के उहे अस्पताल में इलाज चल रहा बाटे। बीतल रात 11:15 बजे पश्चिम तरफ आ रहल भारतीय नंबर के WB 73E9117 नंबर के पिकअप संगे पश्चिम से पूर्व तरफ जा रहल को 29-37-12 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में लड़ रहे। 4 जने मध्य ड्राइवर के कह के प्रहरी यकीन कैले नइखे। उक्त मोटरसाइकिल शंभू चौधरी के नाम में दर्ता भइल ट्रैफिक के महाशाखा राम शाह पथ जानैले बाटे। पिकअप ड्राइवर भारत दार्जिलिंग फोडीगढ़ी रहेवाला 32 वर्षीय गोविंद बर्मन के इलाका प्रहरी कार्यालय में पकली के नियंत्रण में लिहल गई बाटे। सवारी दुर्घटना में पड़ के धनुषा में गत आर्थिक वर्ष में 84 जने की मृत्यु भइल बाटे। आर्थिक वर्ष 2079-80 में 1016 सवारी दुर्घटना भइले पर 84 जने की मृत्यु भइल। जिला प्रहरी
ट्रैफिक कार्यालय धनुषा प्रमुख प्रहरी निरीक्षक शेखर कुमार शाह जानकारी दिले बानी। जिला ट्रैफिक प्रहरी के तथ्यांक अनुसार गत आर्थिक वर्ष में सवारी दुर्घटना में वृद्धि भइला पर भी मृत्यु होखला के संख्या में कमी आयल बाटे। ऐसे दुर्घटना में पर के 4 से 56 जने गंभीर घायल भइल बानी। प्रहरी निरीक्षक शाह खुद से राजस्व संकलन करे से भी सवारी दुर्घटना में न्यूनीकरण करे के उद्देश्य रहल। गत आर्थिक वर्ष में सवारी दुर्घटना कुछ बढ़ला पर भी मृत्यु होखे के संख्या कमी आयल बतैनी। आर्थिक वर्ष 2078-79 में 9 से 74 गो सवारी दुर्घटना भइला पर 105 जने जान गंवैले रहे त 5 से 40 जने गंभीर घायल भइल रहनी। ऐसे ही आर्थिक वर्ष 2077-78 में 5 से 66 गो सवारी दुर्घटना भइला पर 81 जने अपन जान गंवैले रहनी त 4 से 1 जने घायल भइल रहनी। धनुषा प्रहरी हत्या आरोप में फरार रहल एक जने के 21 वर्ष बाद पकड़ाव करे में सफल भइल बाटे। पकड़ाव पूर्व में चिरेश्वरनाथ नगर पालिका वार्ड नंबर 3 सखुआ महेंद्र नगर रहे वाला 51 वर्षीय विष्णु देव सदा मुसर रहल बानी। फरार रहल उनका के 21 वर्ष बाद पकड़ाव करके कर्तव्य जान मुद्दा में था अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनैले बाटे। दैलेख में सिंचाई करेला निर्माण कयल गेल पोखरी में डूब के 2 लड़की के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में चामुंडा बिंद्रासैनी नगरपालिका 3 पानी खोला गांव रहे वाला बम बहादुर खपतड़ की बेटी 5 वर्षीय सपना खपतड़ी आ उहे जगह के लीला खपतड़ी के बेटी 8 वर्षीय विपना रहल बड़ी। विवेक के संझिया 6 बजे के ओर घर से करीब 50 मीटर दूरी में रहल सिंचाई पानी पोखरी नजीक के खेले के क्रम में दोनों लड़की के डूब के मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय दैलेख जनैले बाटे। वो लोग के लाश पोस्टमार्टम के बाद परिवारजन के जिम्मा लगावल गेल रहे। आज जननायक विश्वेश्वर प्रसाद कोइराला के 41वां स्मृति दिवस के अवसर में पार्क के संविधान सभा सदस्य सुभाकर पराजुली कोइराला सभे के आदर्श भइल बतैले बानी। आज एक विज्ञप्ति जारी करत पराजुली ऐसन बतैले बानी। पराजुली ई 52 स्मृति दिवस में नेपाली लोकतांत्रिक राष्ट्रीयता के प्रतीक महान पुरुष बीपी कोइराला प्रति सत नमन एवं भावपूर्ण श्रद्धांजलि व्यक्त करत बीपी के केवल जन्म आ निधन के तिथि में मात्र याद करे वाला कर्मकांड से हमनी के मुक्त होके के बतैले बानी। लोकतंत्र राष्ट्रीयता के संरक्षण करत राष्ट्र के समुन्नति के खातिर निरंतर सजग समर्पित एवं सक्रिय रह के परिका के बताइनी। अभी जैसन जब हमनी के रास्ता भुलाएम तब तक हमनी के बीपी के याद करेम पराजुली विज्ञप्ति में उल्लेख कैले बानी। पराजुली के विज्ञप्ति में हमनी सूक्ष्म तौर से यदि वर्तमान के देख रहल बानी त लोकतंत्र आ राष्ट्रीयता ऊपर विभिन्न कोण से आक्रमण भी हो रहल हमनी के देख रहल बानी। लोकतंत्र आवरण में एकरा के कमजोर पारत जा रहल बाटे। ऐसन दो प्रयास करत राष्ट्रीय एकता सामंजस्यता मेल मिलाप के कमजोर बना रहल बा। ऐसन दुरूह अवस्था में बीपी के आदर्श के फॉलो कैला पर सही मार्ग में चले के प्रेरणा ई स्मृति दिवस से देवो ये ही उनका प्रति सच्चा श्रद्धांजलि होके के उल्लेख कैले बानी। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार के थप एक कर्मचारी निलंबित भइल बानी। आज विमानस्थल यह बुध के विमानस्थल से भन्सार चेक जांच भइल 100 किलो से ज़्यादा के सोना बरामद प्रकरण में भन्सार विभाग के एक्सरे में संलग्न ऑपरेटर सर्वश्रेष्ठ निलंबन भइल बानी। वहाँ के विभाग के काल के सझिया के बैठक से निर्णय से निलंबन कल गेल बाटे। ई प्रकरण में निलंबन में पड़ल श्रेष्ठ तीसर का कर्मचारी बानी। इससे पहले भन्सार अधिकृत संतोष चंद सहित 2 जने निलंबन में पड़ चुकल बानी। मोटरसाइकिल स्कूटर के ब्रेक के भीतर लुका के लियावल सोना यह बुध के भन्सार जांच पास करके बाहर भइल सूचना के आधार में राजस्व अनुसंधान विभाग कईल कार्रवाई के क्रम में बरामद भइल रहे। बरामद सोना मंगर के कैथे पैसिफिक के उड़ान मार्फत काठमांडू आयल रहे। उक्त प्रकरण में 1 जने एजेंट सहित कुछ व्यक्ति पकड़ाऊ पड़ल बानी। पिछला 6 महीना में 87,000 जने भारतीय त्यागले बानी अपन देश के नागरिकता। ई वर्ष के जून महीना तक 87,000 से ज़्यादा भारतीय लोग देश के नागरिकता त्यागल परराष्ट्र मंत्री एस जयशंकर जानकारी दिले बानी। इससे पहले का वर्ष अर्थात सन 2022 में 2,25,000 जने भारतीय नागरिकता त्याग के विदेशी नागरिकता ले रहनी। विदेश मंत्री जयशंकर भारतीय सब अंतर्राष्ट्रीय बाजार में रोजगारी खोज रहल आ बहुत ऐसा व्यक्तिगत सुविधा के खातिर विदेशी नागरिक के नागरिकता लिहल बताइनी। वहाँ के ई भारी संख्या में देश से बाहर बैठल भारतीय सब अपन देश के संपत्ति भइल भी दावी कैले बानी।
बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे सरलाही जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com। हमरो पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र और रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।